तो नमस्ते प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बने। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त बिल्कुल ब्लास्ट बिल्कुल खतरनाक मैटर भोजपुरी दर्द भरा बेवफाई सब। बिल्कुल नया कंपोजिशन बिल्कुल दर्दनाक बिल्कुल हिट मैटर बा। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहतनी तो 100% बाकी गाना इरा और मार्केट में ब्लास्ट करी। ऐसे कि बिल्कुल दर्दनाक बेवफाई संग भाई बिल्कुल खतरनाक ठेठ देहाती मैटर। लेकिन ऐसे पहले रुआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा गायकी में कदम रखले बनी गायकी रुआ के पसंद बा गायकी कल चाहतनी और रुआ के बढ़िया मैटर नहीं मिलत बढ़िया गाना नहीं मिलत बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बिन तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ समन खातिर हम हरेक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी होके चाहे भोजपुरी होके चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग ऑर्केस्ट्रा सॉन्ग बेवफाई सॉन्ग पूर्वी निर्गुण भजन लोकगीत लयदारी रंगदारी जातिवाद सॉन्ग चाहे जिला स्पेशल गाना चाहे बोलबम के गाना चाहे रक्षाबंधन के गीत चाहे रुआ नया कंपोजिशन गाना चाहे विवाह गीत चाहे विदाई गीत चाहे रुआ अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी चैनल पर पहला बार बानी चैनल पर बिल्कुल नया बानी तो चैनल के लाइक कर दी सब्सक्राइब कर दी बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो अच्छा लागता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज की मीटर देखल कैसे बा का एकर लय बा का एकर धुन बा रउआ सबन के हम गा के बताओ थे। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से बेपनाह मोहब्बत के रहता। एक दिन लड़किया से का कहता देखी कैसे कहता कि हंस के हंसा के एक दिन जाइबे रोआ के मोर जानुआ रे कि हंस के हंसा के एक दिन जाइबे रोआ के मोर जानुआ रे तजी तोरा बिनु कही से तोर मजानुआ रे तजी तोरा बिना कही से तोर मजानुआ रे कई के बार बादी शादी दूसरा से करबे जहिया धनुआ रे तजी तोहरा बिना कही से तोर मजानुआ रे तजी तोरा बिना कही से तोर मजानुआ रे। तो उम्मीद करते मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल भाई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा तो रुआ कॉल कर सकिले व्हाट्सअप कर सकिले रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन ऐसे पहले रुआ समझ से एगो बात कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही रुआ समझ के खाली बता सकिले समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना कुछ नया धुन कुछ नया कंपोजिशन लेके तब तक ले रुआ सब सहमति चाहब। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवाल चाहते हैं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में तब तक ले नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव जय शिव शंभू।